नंबर 2 है निर्वाचन इलेक्शन राजनीति क्रिश्चियन माने और राजनीति केमिति दुई जन को आम कॉम्प्रोमाइज कराई पारिबा कि क्रिश्चियन माने केते दूर राजनीति रे थिबा दरकार आमर भी किसी दायित्व अच्छी कि कथा कहले आमको ये प्रथम तिमोथी 2 अध्याय देखाई दियंती 2 अध्याय 2 पदर प्रथम तिमोथी रे एथि निमंते सर्वसाधारण लोकंक पई राजा और शासनकर्ता समस्त निवेदन प्रार्थना विनती धन्यवाद उत्सर्ग करने निमंते मु सर्व प्रथमे अनुरोध करुअछि यह आंभ मानक त्राणकर्ता ईश्वर दृष्टि रे उत्तम सुग्राह्य अटे समस्ते जेपरि परित्राण और सत्य विषय ज्ञान पाई पारती से इच्छा करती ओके यही पद गोटे दिखाई दिखती कि जेहेतु पाउल कहते तुम राजा मान प्रार्थना करो तुम नेता मान प्रार्थना करो ये करो से देखो तो ख्रीष्टीय मंडली नहीं आम जाचु आम जो दिन प्रभु को पाइछु आम परित्राण जो पाइछु आमे माने यही कुटिल वंश ठारू रक्षा पाइछु नहीं प्रेरित 2:40 रे कुटिल वंश ठारू अलगा हेछु आ मंडली माने कौन एक्लेसिया एक्लेसिया माने बाहर को आहूत कहीं ए जगतरू बाहर को आहूत पृथक होइछि आउट वी हैव कम आउट ऑफ द वर्ल्ड ए जगतरू संसार बाहरी पड़ीछु बोली अर्थ तेणुक जगत सहित एतिकी संपर्क आमर किछ नाई सिमिति बोली कहले के जानी हमको एंटी सोशल बोली कही दे पारंती एंटी सोशल माने कौन आमे आमे समाज रो विरुद्ध रे किंबा एंटी इंडियन एंटी नेशनल आमे देश रो विरुद्ध रे अच्छु बोलला परी हो जाए नहीं एंटी इंडियन एंटी सोशल एंटी नेशनल बोलला पूरे हो जाए तेणुक जो मैंने साल्वेशन आर्मी रो शिक्षा वाला कौन कहते माने आमे आमे नेशनल फ्लैग को भी सैल्यूट करिबार नहीं बोली कहती ना ना आमे सेमती करूनु आमे जगतर पृथक हेकी मध्य प्रभुंकर संतान हेकी मध्य एई देशर गवर्नमेंट को आमे रेस्पेक्ट करू आमे एमती नहीं कि आमे पताका को आमे तले पकाई देबु ना ना वी रेस्पेक्ट आवर कंट्री ओके नंबर 1 नंबर 2 वी रेस्पेक्ट द लॉ एंड ऑर्डर प्रशासन द्वारा दिया जाइथिबा देशर नियम कानून आईन कानून को रेस्पेक्ट करू कारण आमे कौन प्रार्थना करू देश रे जगत रे न्याय थाओ न्याज्य चालू धर्म और कानून का पालन हो न्याज्य भाव रे लोक माने आचरण करंतु तेणुक आमर प्रार्थना देश न्याज्य भाव रे चालू बोली तो से हिसाब रे आमर दायित्व यही कि देश रे गोटे सरकार थाओ और से माने भलरे न्याज्यर भाव रे देशर पालन करंतु शासन करंतु आई मीन देशर शासन करंतु तो गोटे मंडली हिसाब रे देश प्रति सरकार प्रति यह आम मानकर दायित्व रेस्पॉन्सिबिलिटी मंडली हिसाब रे मंडल देशर एक एक नागरिक हिसाब रे सिटीजन हिसाब रे वी रेस्पेक्ट the constitution, we respect the law and order, we respect the leaders किंतु यह आम मानकर मिशन नुहे कि पार्टी पचे ए पार्टी जीतु जिसु नाम रे ए पार्टी जीत एट सेटा हमर से ताहा हमर सेवा नुहे आ गया हाँ गोटे चर्च को जब गोटे नेता जे निर्वाचन में छिड़ा होती डेलीगेट होगी आ गया एथर आम जीतबू आगे प्रार्थना करूँ प्रेयर कर प्रभु ए भाई को तुम्हें से जिताले से कहते कि से न्याज्य करी बोल कहते प्रभु तुमर इच्छा भाई को तुम समर्पण करुच्छी बोले कहीदे था गोटे पार्टी वाला आसिक प्रार्थना कराला सामान नेक्स्ट संडे आ गोटे पार्टी वाला आस तुम कौन कर कहतु तो
आज्ञा प्रभु ताको जिताई देइछन्ति आज्ञा आपण जानतु कहबो कि नहीं ताको भी सही प्रार्थना करियो प्रभु ए भाई कहउछन ताको जो जिता आ गुटे पार्टी वाला आसीबो हाई तो एटा प्रभु तुम तुम निकट को शरण नहीं कि आसी प्रभु छिड़ा वर्तमान निर्वाचन रे भाई प्रति तुम्हें दया कर ओनली a responsibility. This is not our mission to stand behind a party and leaders. गोटे पार्टी पताका धरिकी छिड़ा हेबार आमर दायित्व आमर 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 मिशन नुहे कौन कहबे ओडिया रे मिशन को आमर लक्ष्य नुहे आज्ञा जे भी जीतु आमर काम है सेवा करिबाटा हैं के जीतिले सरकार के काहारी सरकार थिले सेवा करी हेबो कहंतु तो आपण कहउथिले ग्राहम स्टेन्स मरला बेले ओडिसा रे काहार सरकार थिला 1999 रे ऑब्वियसली कांग्रेस थिला 2008 रे जब दंगा हला ओडिसा रे काहार सरकार थिला केंद्र रे दिल्ली रे ऑब्वियसली सोनिया गांधी मनमोहन सिंह थिले सपोर्ट करले कि केबे हेले ए क्रिश्चियन मन को मारो न रे बोल किछ कहले कि नहीं उल्टा ओडिसा रे सीएम नयन पटनायक आई थिंक से आमर लोक बोली से रक्षा करले बाबू जेते बेले जो नेता को हृदय ये दियंती चालना दियंती से माने ठिया हंती आगे को पार्टी ठिया हेबो ने हम पछरे के नहीं नांती हम पछरे दीटा पार्टी बीजेपी हो कांग्रेस हो क्या फर्क पड़ता है कोई ज्यादा डेंजर है कोई कम डेंजर है बस उतना ही सेमान को पछरे थे हमको किसी मिलबो नहीं आमर राजा अटंती प्रभु जीशु ख्रीष्ट बस आमे तांको राज्यर सभ्य भोट क्या देव बोल क्या देव कहतु तो जनरली आ उपाय नहीं गोटे ही आम उपाय अटे इमती बोले से निर्भर करुछु बोली नहीं आज्ञा कोई कुछ नहीं कर पाएगा देशर मुंडो भर्ती ऋण अच्छे आज्ञा केते 200 लक्ष कोटी पार कला पड़ी ठीक कहली 200 lakhs of crores रो क्रेडिट इंडिया को सरकार ठिया मते कौन करबा और से लोक चिपुड़की बाहर करिवार अछि हर प्रति न्याय हेबो के न्याय करछंती के तो ठिया हेले नहीं ऑपोजिशन कोविड बेल को के ठिया हेले कि चुप थिले आज्ञा कोविड बेल को ही अधिकार थिला ऑपोजिशन को कि ये सरकार किछि करि परना को डाउन करो बोली माडी बसिबार थिला किछि करले नहीं चुप थिले एबे जाय कि हमें करियो कोन पाई करबे क्या करेंगे कुछ नहीं करेंगे हेले भी आमर उपाय नहीं आमर भोट रो अधिकार को हमें व्यवहार करबा कथा तेन कर दी देबार आ कोन प्रार्थना करबार तमर इच्छा प्रभु तमे छोड़ा हमको के खाइबा को देबो नहीं दैट्स इट सतकी और जे जीतला जे हारला आमर कर्तव्य से किसी नहीं आम प्रार्थना कलु ये जीतला कि आम प्रार्थना कल से ना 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 आप प्रार्थना किसी नहीं सीते 2014 जिताई दे था कि नहीं 2014 ठू बस सरकार से प्रार्थना कराई ना देश सारा हेले भी ये सरकार जीत 2019 आहरी जोर रे प्रार्थना कले 80 टंका हे गला गया लीटर पेट्रोल 700 हे गला गैस सिलेंडर बोली मार और एटा है जीतला के जीताले बोलछंती आपन प्रार्थना जिताइथिबो ना किंती की हे मानकर पछरे पार्टी नेता पार्टी पछरे क्रिश्चियन मानकर प्रार्थना रे प्रभु काम करछंती बोल भाबुछंती ना कोन देश पाए दुनिया पाए पार्टी पाए राजनीति पाए एटा नहीं मन परिवर्तन में प्रार्थना करो मंडली मानकर उद्दीपन में प्रार्थना करो लोक माने ऊर्ध्व दृश्य करंतु बोली प्रार्थना करो हम पिल्ला माने युवा पिल्ला माने नष्ट हो जाउछंती से मानक में प्रार्थना करो आगामी क्रोध रु रक्षा पाइबर अछि एटा पे प्रार्थना करू नांती पार्टी पसरे जाइछंती और प्रभु प्रार्थना सुनि दीप कहउछंती बोली फील करछंती नहीं
ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନଙ୍କ ପ୍ରାର୍ଥନାରେ ବି ବର୍ତ୍ତମାନ କିଛି ହେଉନି ଆଜ୍ଞା। ନିଜର ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ହିଁ ପ୍ରଭୁ ଶୁଣିଲେ ଶୁଣିବେ, ନହେଲେ ନାହିଁ। ଆଉ ଭ୍ରାନ୍ତରେ ପଡନ୍ତୁନି। ଆମେ ସମସ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ଏ ଜିତିବ, ସେ ଜିତିବ, ଇଏ ଜିତି, କିଏ ଜିତିଲେ କଣ କଲା, କିଏ ଜିତିଲେ କଣ କରୁଛି କୁହନ୍ତୁ? କିଏ ଜିତିଲେ ଲୋକମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ କଣ କରାହଉଛି? ଭଲ ନେତା ମାନେ ନାହାନ୍ତି କି? ଅଛନ୍ତି। ବିଚାର କଣ କରିବେ କୁହନ୍ତୁ ତ? ଗୋଟେ ଗୋଟେ ମଣ୍ଡଳୀକୁ ଗିର୍ଜା ଘରକୁ କୋଟି ଟଙ୍କା ମିଳୁଛି, ଏଇଟା ହିଁ ମଙ୍ଗଳ ବୋଲୁଛନ୍ତି କି? ଏଇଟା ହିଁ ଭାବୁଥିବେ ଆଉ ନାଇଁ। ବେକାରରେ କିଛି କାହାକୁ କିଛି दिया जाए नहीं आज्ञा। कुछ लेने के लिए कुछ देना पड़ता है। ଜାଣିନାହାନ୍ତି? ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ସ୍ୱର୍ଦା କିଏ କାହାକୁ ବେକାରରେ ତୁଚ୍ଛାରେ ଏତିକି ପଇସା ଦେଇକି କାହାକୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତିନି। कुछ तो होता है, मतलब होता है। ହୁଁ, ଠିକ ଅଛି, ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା। ଯାହା ବି ଆପଣଙ୍କର ଭୋଟ ୟୁଜ କରନ୍ତୁ ଆଉ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ଉପବାସ ରହିବା ଦରକାର ନାହିଁ। ମଣ୍ଡଳୀ ମଣ୍ଡଳୀ ହଜାର ହଜାର ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନେ ଗୋଟେ ପଡିଆରେ ଗୋଟେ ପଦାକୁ ଆସିକି ହାତ ଟେକି ଦେଇକି ଦେଶ ଦେଶ ଇଣ୍ଡିଆ ଇଣ୍ଡିଆ ପ୍ରେ ଫର ଇଣ୍ଡିଆ, कुछ नहीं होगा, कुछ फर्क नहीं पड़िबନି। ଏବେ ଥିଲା ଗୋଟେ ସମୟ ଥିଲା 40-50 ବର୍ଷ ପୂର୍ବେ, ସେମିତି କିଛି ପ୍ରାର୍ଥନା କରିକି କରଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା। ନା, ଏବେ ହାତରୁ ଖସିଗଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଏ ଦୁନିଆ ସାରା ଶୈତାନ ହାତରେ ଅଛି, କୋଉ ଦେଶ ହେଲେ ମଧ୍ୟ। ଲୁକ 4:5 କଣ ପଢିଛୁ? ଶୈତାନ ଆସିକି ପ୍ରଭୁଙ୍କୁ କହୁଛି କି ଦୁନିଆର ଏ ଜଗତର ସଂସାରର ସମସ୍ତ ରାଜ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ତାହାର ହସ୍ତରେ ଅଛି ବୋଲି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ସେ ନିଜେ କହିଲା। ଦୁନିଆର ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜ୍ୟ, ତାହାର ଅଧିକାର, ତାହାର ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ। କାଇଁ ଲୁକ 4:5 ବାକ୍ୟ ଦେଖିକି, ବାକ୍ୟ ଶୁଣିକି, ବାକ୍ୟ ବୁଝିକି ଆମେ ପ୍ଲାନ୍ କରିବା କଥା କଣ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଉଚିତ ବୋଲି। ଆମ ହୃଦୟରେ ଯାହା ଯାହା କାମନା ଆଶା ବାହାରୁଛି ତାହା ମାଗିଦେବାଟା ନାହିଁ ଆଜ୍ଞା। କଣ ବାକ୍ୟ କଣ କହୁଛି, ଆମେ ଆମର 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 ରେସ୍ପନ୍ସ କେମିତି ଥିବା ଦରକାର, ଆମମାନଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ କଣ ଦେଖିକି ସେ ଅନୁସାରେ ହ୍ୟାଣ୍ଡେଲ କରିବାର ନା। ଆଉ ଲୁକ 4:5 ଆଉ ସେ ତାହାଙ୍କୁ ଉପରକୁ ନେଇଯାଇ ଏକ ମୁହୂର୍ତ୍ତ ମଧ୍ୟରେ ପୃଥିବୀର ସମସ୍ତ ରାଜ୍ୟ ତାହାଙ୍କୁ ଦେଖାଇଲା। 6 ପୁଣି ଶୈତାନ ତାହାଙ୍କୁ କହିଲା, ଆମ୍ଭେ ତୁମକୁ ଏ ସମସ୍ତ ଅଧିକାର ଓ ଏସବୁର ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଦେବା, କାରଣ ଆମ୍ଭକୁ ତାହା ସମର୍ପିତ ହୋଇଅଛି, ଆଉ ଆମ୍ଭେ ଯାହାକୁ ଇଚ୍ଛା ତାହାକୁ ତାହା ଦେଉ। ରାଜ୍ୟ ଦେଖାଇଲା, ତାପରେ ଅଧିକାର, ତାପରେ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ। କିଙ୍ଗଡମ୍ସ, ପାୱାର एंड रिचेस, ଏ ତିନିଟା କାହାର ହସ୍ତରେ ଅଛି ପୁଣି? କାରଣ ଆମ୍ଭକୁ ତାହା ସମର୍ପିତ ହୋଇଅଛି। এই ସବୁ କାହା ହାତରେ ସମର୍ପିତ ହେଇଛି? ବର୍ତ୍ତମାନ ଶୈତାନ ହାତରେ ଅଛି। ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଜଗତର ଅଧିପତି କିଏ? ଶୈତାନ। ଜଗତପତି ଆମେ ଏଇଟା ସବୁ ଶୁଣି ସାରିଛୁ। ଯୋହନ 14:30 ବୋଧେ। ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ, ଯୋହନ 14:30, ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ସହିତ ଆଉ ଅଧିକ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବି ନାହିଁ, କାରଣ ଜଗତର ଅଧିପତି ଆସୁଅଛି, ଆଉ ମୋ ଠାରେ ତାହାର କିଛି ହିଁ ନାହିଁ। ଶୈତାନ ନାମ କଣ? ଜଗତର ଅଧିପତି। କିଏ କହୁଛନ୍ତି କଥା? ପ୍ରଭୁ ନିଜେ କହିଲେ। वर्ल्ड इज अंडर कंट्रोल ऑफ सैटन। प्रथम जोहन 5:19 समस्त जगत पापात्मार अधीन। तो आप प्रार्थना करेंगे। अबे अमेरिका, यूरोप, इंग्लैंड ये सब क्रिश्चियन कंट्री नुहे कि क्रिश्चियन कंट्री से शैतान हाथ रे अछि सेटा भी। से क्रिश्चियन है कि भी गे, क्रिश्चियन है कि भी होमोसेक्सुअल, क्रिश्चियन है कि भी व्यभिचारी, क्रिश्चियन है कि भी कामुको, क्रिश्चियन है कि भी शैतान पूजक, क्रिश्चियन है कि भी सब प्रकार भ्रष्ट अवस्था अछंती। सेटा प्रभुଙ୍କର राज्य बोलछंती कि अमेरिका जिमती क्रिश्चियन कंट्री, इंग्लैंड ब्रिटेन जिमती क्रिश्चियन कंट्री, प्रभु इंडिया भी सेमती हे जा बोल प्रार्थना करबा लोक अछंती। विचित्र लोक माने सेमती न हेउ आज्ञा।
से माने खाली नाम को ख्रिस्टियन कंट्री समस्ते ख्रिस्टियन पापिका बुझले कि भ्रांतर पड़तुनि कि से देखिकी बहुत जो प्रार्थना कर शुणी देखी वेस्टर्न कंट्री जमी क्रिश्चियंस इंडिया भी सेमती है बोल जोरदार प्रार्थना कर जानते नॉर्थ कोरिया रे क्रिश्चियन अच्छा सबुठ डेंजरस कंट्री है नॉर्थ कोरिया ओपन जेल बोली कहते नॉर्थ कोरिया की जेल ओपन जेल एक देश देश जेल अटे सेठिकार लोक देश छाड़ी बाहर को जाई पारिबोनी सेठिकार लोक से किंग जोंग को छड़ा कहा को पूजा करिबोनी सेठिकार देशर लोक से राजा से प्रेसिडेंट जेतेबेले हसिबा को कहबो सेतेबेले हसिबार जेतेबेले कांदिबा को कहबो सेतेबेले कांदिबार सेठी सेठी बाइबल देखा जीवा को हेबोनी गोटे परिवार गत वर्ष बोधे गोटे परिवार रे बाइबल मिलला बोली परिवार को 2 वर्षर छुआ को मध्य जेल रे पकाई छथि आज पर्यंत अछन जेल रे से माने प्राय केते वर्ष हेला नॉर्थ कोरिया फॉर्म है कि 40 वर्ष हेथिबो कि 40-45 वर्ष से प्रार्थना करछन्ते हमर देश रो हमको रक्षा करो बोली बहुत जन पुओ झियो माने लुची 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 घसाड़ी घसाड़ी है साउथ कोरिया को आसी सेठरो अमेरिका जाय कि सेथिकार हालत कहउछन्ती आगे हमर देश रो हालत खराब तो दुनिया सारा 40 वर्ष हलानी प्रार्थना करछि नॉर्थ कोरिया पाई कुछ नहीं हो रहा ए लोकटा किम जोंग मरीगला पर तार भौणी हेबो से ताठू राक्षसी पुनी से लेडीज से प्रेसिडेंट नॉर्थ कोरिया प्रेसिडेंट एते एते भयंकर राक्षस टाइप रो कि निजर ससुर को से कुकुर मानकर ये रे पकई दे कि मार देला पर कुकुर मान जाको टाणी टाणी दर मांस उपाड़ी पड़े खाई देले पन एमती गोटे राक्षस शासन कर नॉर्थ कोरिया को से 40 वर्ष उपर है प्रार्थना कर साउथ कोरिया क्रिश्चियन माने से निजर भाई भौणी माँ बापा जेजे बापा किए जड़ नॉर्थ कोरिया रही गले जिते 2 राज्य अलग हो गला गार पड़गला कांथ पड़गला एपट लोक सेपट जापना सेपट लोक एपट जापना वंश वंश नाती नातुणी हो गले से अपना अपना लोक मान को देखा है पाइबा सुजोग नहीं और आम ये प्रार्थना कर सरकार गुंजी जाए नुआ सरकार आसले आम हाई रे थी सऊदी अरेबिया क्रिश्चियन माने नहांते कि तथापि सेक्युलरिज्म नहीं से मान को पाए अंडरग्राउंड रे थाई कि लुचि लुचि प्रार्थना करिबार आमर जन पास्टर जाइथिले केते वर्ष तले सऊदी अरेबिया मीटिंग पाई गलार बाइबल रो ऊपर रो कवर चिरी दे कि न्यूज़पेपर गुडे कि नेबा को पड़ बाइबल भी जीवा को हेबो नै सिमती देश मान कर क्रिश्चियन मान नहांते कि सेवा चालू नहीं चालू छी सरकार सरकार क्या करे कुछ नहीं करेंगे भैया खोटू छंती क्रिश्चियन माने जगत रे और आमर प्रचारक माने से छिड़ा कि प्रार्थना प्रचार करथिबे जिसु गुना पेट बथा नहीं जिसु गुना माने कान बथा नहीं एठी जण भाईकर कान सुबु नहीं ए जण भौणीकर पेट बथा एटा चलছে हमर सेवा और एटा देखि कि हमें खुशी वारे व्हाट ए मिरेकल ठेला पेला हेई दिक लोक पड़ी गले बड़ो काम पठाई देबार मान नॉर्थ कोरिया पठाइबार अछि सेवा करके आसो बोली तो ये सब कहबार रीजन कोन माने आमे पळाइबा पई प्रस्तुत हेबार भोट व्यवहार करंतु आपनकर एरिया रे भलो नेता लोक मानकर मंगल करिबार हृदय थिबा भलो नेता थिले ताको वोट दियंतु को पार्टी सेटा फरक पड़िबोनी भलो लोक हेले देई दंतु ताको जितांतु गरीब मान पे किछ करूछि कि दिन मान पे किछ करूछि से मन चिपुड़ कि से मन रक्त खाउनी तो पिउनी तो से मोर पैसा माडी बसुनी तो से किछ मंगल करिवार नेता मान थिले से मन जितांतु आपन एरिया देखि जितांतु आ जिताइबाटा आमे कोन जिताइबो जे वोट दियंतु बोलछि बाकीटा सब प्रभु कर इच्छा ओके प्रेज द लॉर्ड तो इलेक्शन पछरे नेता मान को पछरे गवर्नमेंट पछरे आ किछ करंतु नै आ किछ उपाय नै पछरे ता पछरे थिले ए बड़ बड़
ସେବକ ମାନଙ୍କର ବିଶପ ମାନଙ୍କର ସେମାନଙ୍କର କିଛି ଫାଇଦା ଛଡା ଆପଣଙ୍କର ମୋର କିଛି କଣ ଫାଇଦା ଅଛି? କିଛି ନାହିଁ। ଆପଣଙ୍କୁ ମତେ କିଏ ସାହାଯ୍ୟ କରିବ ବୋଲେ କିଏ ଆସିବେନି। କୋଉ କମିଟି ବାଲା, କୋଉ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ କମିଟି ବାଲା, କିଏ ଇଣ୍ଡିଆ ଲେଭେଲ ର କମିଟି ବାଲା, କିଏ କାହାକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ନାହାନ୍ତି। ଖାଲି କିଏ ଜିତିଲା ତାକୁ ଫୁଲମାଳ ଦେବାର, ସଲ୍ ଗୁଡାଇବାର, ବାଇବଲ ଗୋଟେ ଗିଫ୍ଟ ଦେଇକି ଫଟୋ କାଢିବାର ଆଉ ଛପାଇବାର। ଆମେ ଯାଇଥିଲୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ପାଖକୁ, ଆମେ ଯାଇଥିଲୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ, ତା ଛଡା କିଛି କରିବେନି ଏମାନେ। କିଛି କରିବେନି ଆଜ୍ଞା, ପାରିବେ ବି ନାହିଁ, କିଏ ବି ପାରିବେ ନାହିଁ। ବଡ ବଡ ଗାଡିରେ ବୁଲିବାଟା ଛଡା କିଛି ନାହିଁ। ପ୍ରେଜ ଲର୍ଡ। ତେଣୁକରି ଆଜିର ଶିକ୍ଷା ଏହା, ଭ୍ୟାକ୍ସିନ ବିଷୟରେ ଡରନ୍ତୁ ନାହିଁ। ଭ୍ୟାକ୍ସିନରେ ସମସ୍ତେ ମରୁନାହାନ୍ତି, ତେଣୁକରି ଆପଣ ସେଥିରେ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁନି। ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରୁ କାଳେ ଦୂର ହେଇଯିବି ନା କଣ ବୋଲିବା ଡର ଯଦି ଅଛି, ଡରିବା ଦରକାର ନାହିଁ। କାରଣ ଭ୍ୟାକ୍ସିନ 666 ମୁଦ୍ରା ନୁହେଁ, କି ଭ୍ୟାକ୍ସିନ ପାପ ବି ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ଦେହ ପାଇଁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଜନକ ନୁହେଁ। ତ ଭ୍ୟାକ୍ସିନ ନେଲେ କେତେ, ନ ନେଲେ କେତେ, ଆମେ ତ ଅଲରେଡି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଜନକ, ଏତେ ସୁସ୍ଥ ସବଳ ନୁହଁ, ନାଇଁ କି? ସମସ୍ତଙ୍କ ଦେହରେ କିଛି ନା କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ଅଛି। ହଁ, ଆପଣଙ୍କର ମାଇଣ୍ଡ ଦେଖନ୍ତୁ ବାକ୍ୟକୁ ଧରି ପାରୁଛି କି ନାହିଁ, ଗ୍ରହଣ କରିପାରୁଛନ୍ତି କି ନାହିଁ, ଆଗମନ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇପାରୁଛନ୍ତି କି ନାହିଁ, ଜଗତରୁ ପୃଥକ ହେଇପାରୁଛନ୍ତି ନା ନାହିଁ। ନହେଲେ ଏଇ ଶିକ୍ଷା ସବୁ ଫେକ୍ ଲାଗୁଛି, ନା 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 ବୋକସ୍ ଲାଗୁଛି, ପୁରା ପୁରା ଫ୍ରଡ୍ ଲାଗୁଛି ବୋଲି କହିଲେ ସେଟା ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା। ଏବେ ବି କାହାକୁ ମୁଁ ଜବରଦସ୍ତି କରେ ନାହିଁ। ସବୁ ଚିଜ ଶୁଣନ୍ତୁ, ସବୁ ଶିକ୍ଷା ଶୁଣନ୍ତୁ, ଆଉ ଗୋଟେ ଏଠି ବସିକି ଟିକେ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପଚାରନ୍ତୁ କି କୋଉଟା ଠିକ ପ୍ରଭୁ, କୋଉଟା ଠିକ ଟ୍ରାକ୍ ପ୍ରଭୁ, ଦେଖାଅ ପ୍ରଭୁ ବୋଲି କୁହନ୍ତୁ। ତ ସବୁବେଳେ ପ୍ରଭୁ କଥା ହେଇ ଦେବେ ବୋଲି କହୁନାହିଁ ମୁଁ, ନିଜକୁ ଟିକେ ସଂଶୋଧନ କରନ୍ତୁ, ପାପ ସ୍ୱୀକାର କରନ୍ତୁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ରକ୍ତରେ ଧୌତ ହୁଅନ୍ତୁ, ନିଜକୁ ନମ୍ର କରନ୍ତୁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଗୋଡ଼ ଧରନ୍ତୁ, ଡେଫିନେଟଲି ପ୍ରଭୁଙ୍କର ଆତ୍ମା କଥା ହେବେ। ଆଉ ନାଇଁ ଏ ଶିକ୍ଷାଟା ଠିକ ଲାଗୁନାହିଁ ବୋଲି you can leave, ଯାଇପାରିବେ। ଆପଣଙ୍କୁ ବାଧ୍ୟରେ ବୁଝାଇବି ନାହିଁ, ଏମିତି ନେଇ ଭାଇନା, ସେମିତି ନେଇ ଭାଇନା, ତମେ ପଳେଇଲେ କେମିତି ହେବ ଭାଇନା ବୋଲି ଆପଣଙ୍କୁ ଗୋଡ଼ ଧରିକି ବୁଝାଇବାର ଦରକାର ତ ନାହିଁ। ତ ଆପଣଙ୍କର ଡିସିଜନରେ ରହିଲା କେମିତି ଟ୍ରାକ୍, କୋଉ ଟ୍ରାକ୍ ଆପଣ ବାଛିବେ। କାରଣ ସବୁ ପଥ ଜୀବନକୁ ଘେନିବ ନାହିଁ, କେତେଟା ପଥ ବିନାଶକୁ ଘେନୁଛି। ତାହା ପ୍ରଶସ୍ତ ପଥ, ବ୍ରଡ, କମ୍ଫର୍ଟେବଲ ଲାଗିବ, ଟିକେ କାମ ଲାଗିବ, କ୍ୱାଇଟ ଲାଗିବ, ରିଲାକ୍ସ ଲାଗିବ, ଟିକେ ଟିକେ ହାଲକା ହାଲକା ଲାଗିବ, ଲମ୍ବା ଗୋଡ଼ ଟିକେ ଲମ୍ବା କରିକି, ହାତ ଟିକେ ଲମ୍ବା କରିକି ଯିବା ପରେ ଲାଗୁଥିବ। ତ ଆମର ଯୋଉ ଟ୍ରାକ୍ ଅଛି ଏଟା ଟିକେ ସଂକୀର୍ଣ୍ଣ ପଥ, ଟିକେ କଞ୍ଜେଷ୍ଟେଡ ଥିବ। ଧାର୍ମିକତା, ପବିତ୍ରତା, ପରିତ୍ରାଣ ଧରି ରଖିକି କାଳେ ଖସିଯିବ ନା କେମିତି, କାଳେ ଖସିଯିବ ନା କେମିତି, କାଳେ ହରାଇ ବସିବ ନା କେମିତି, କାଳେ ଅଶୁଚି ହୁଏ ନା କେମିତି, ଡରି ଡରିକି ଯିବା ପଡୁଛି ଆମକୁ। କିନ୍ତୁ ଜୀବନକୁ ଘେନିକି ଯିବ, ଆଉ ସେଠି ଗଲା ପରେ ଆମେ ଦେଖିବୁ ଗୋଟେ ଓ ସୁନ୍ଦର ରାଜ୍ୟ ଦେଖିବୁ। ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ। तो वैक्सीन स्टोरी निर्वाचन स्टोरी कहा पछरे रुहतुनि, कहा पछरे पागल हुंतुनि, को पार्टी पछरे ये हुंतुनि, को पार्टी आसिक बड़ मुंडर चढ़ाई देव भावतु नहीं। प्रार्थना करते प्रभु तुमर इच्छा, जे आसले भी आमर विश्वास दुर्बल न हो, आमर सेवा कार्य दुर्बल न हो, आमर विश्वासी मन दुर्बल न हो, जे जेतिकी ताड़ना जहाँ आसू कि न आसू, लोक माने पैसा पछरे न जानतु, धन लोभ पछरे न जानतु, संसार सुख विलास पछरे न जानतु, आत्मिकता को जेपरी धरी रखी पारिबे प्रभु, एथि आमको दया करो, आम परिवार को दया करो, आम मंडली को दया करो। मोर प्रार्थना तो यह आज्ञा। प्रेज द लॉर्ड। और रहिला फैक्ट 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 बिल्कुल भलो नहीं आगे भविष्य, बहुत डेंजरस पोजिशन रे अच्छु। देखुं ना पाणीपाग सब किंती अस्त व्यस्त हो जाउछि, प्रबल खरा को अप्रबल वर्षा, प्रबल माने प्रबल नॉर्मल नहीं। एपटे खरा को मरी जाउछंती, सेपटे विपत्ति, कौन से न कौन से विपर्जय एकी मरुछंती। केन्या, दुबई दुबई हैं, बाहरीन, सऊदी अरेबिया, चाइना, गोटे पटे प्रकृतिर विपत्ति, गोटे पटे प्रबल खरा, गोटे पटे युद्ध, नहीं कोठी शांति अच्छी जगत रे कहतु तो। और सब देश मानकर क्रिश्चियन भी अच्छा, एमती नहीं कि जेहेतु क्रिश्चियन मैंने नहांती तेणुक दंड देवा, और जो क्रिश्चियन मैंने अच्छा से किसी करवा नहीं बोलला पर किसी प्लानिंग रे अच्छा कि परमेश्वर ना सब घटुंट कहीं सेमती, कहीं प्रभु प्रभुक लोक मान कि शांत शिष्ट वातावरण
ଦେଇପାରିବେ ନାଇଁ କି? ଦେଇପାରିବେ ନା ନାଇଁ? ପାରିବେ। କରୁନାହାନ୍ତି କାହିଁକି? କାହିଁକି ମାନେ ଲୋକମାନଙ୍କୁ ଯଦି ଏଇ ଜଗତରେ ସୁବିଧା କରାଇ ଦେଲେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନଙ୍କ ପାଇଁ, ଏମାନେ ଏଠି ରହିବା ପାଇଁ ହିଁ ମନ ଆସିଯିବ। ଅସ୍ତବ୍ୟସ୍ତର ଅବସ୍ଥାରେ ମନ କୁଆଡେ ଯାଉଛି? ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଦୃଷ୍ଟି କରୁଛୁ ଆମେ। ମିଶର ଦେଶରେ ଇସ୍ରାଏଲ ମାନେ ଭଲରେ ଥିଲେ, ଥରେ କହିଥିଲେ ଆପଣଙ୍କୁ, ଭଲରେ ଥିଲେ। ହଠାତ୍ ରାଜା ଚେଞ୍ଜ ହେଇଗଲା, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଚେଞ୍ଜ ହେଇଗଲା। କ'ଣ କଲା? ଭଲରେ ଥିବା ଇସ୍ରାଏଲି ମାନଙ୍କୁ ଦାସ କରିଦେଲା। ଦାସ କରିଦେଇକି ଦାସତ୍ୱରେ ଟାଣି ଆଣିକି ସେମାନଙ୍କ ପିଠିରେ ଓଜନ ଓଜନ ପଥର ପକାଇଦେଲା। ଆଉ ଲୋକମାନେ ଖଟିଲେ, କାନ୍ଦିଲେ, ନଈ ପଡ଼ିଲେ, କରଡ଼ା ଚିରିଲା ପିଠିରେ। କ'ଣ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ? ପ୍ରଭୁ ମିଶ୍ର ଦେଶକୁ ବ୍ଲେସିଂ କର, ଫାରୋଙ୍କୁ ବ୍ଲେସିଂ କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କଲେ କି? ଆମ ଦେଶକୁ ଆମକୁ ନେଇଯାଉ ପ୍ରଭୁ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କଲେ। ଆମ କିଣାଣକୁ ନେଇଯାଉ ପ୍ରଭୁ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କଲେ। ସେମାନେ ଏତେ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ, 400 ବର୍ଷ ପ୍ରାର୍ଥନା କଲା ପରେ ମୋଶା ଆସିଲେ। ମୋଶା ଆସିକି କ'ଣ କଲେ? ଫାରୋ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ କି? ନା ନା ନା, ଇସ୍ରାଏଲି ମାନଙ୍କର ହକ୍ ପାଇଁ, ଅଧିକାର ପାଇଁ ଯାଇକି ଫାରୋଙ୍କ ସହିତ ଫାଇଟ୍ କଲେ କି ଇସ୍ରାଏଲ ମାନ କେମିତି କଲେ ହେବ ନାହିଁ, ଦିନକୁ 12 ଘଣ୍ଟା ଜବ୍ କଲେ ହେବ ନାହିଁ, 8 ଘଣ୍ଟା କର, କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ ସମ୍ବିଧାନଟିକୁ ନୂଆରେ ଲେଖ, ଲେବର ରାଇଟ୍ସ ଗୋଟେ ଦିଅ, ୱିମେନ୍ ରାଇଟ୍ ଦିଅ, ଚିଲଡ୍ରେନ୍ ରାଇଟ୍ସ ଦିଅ, ଇଏ ରାଇଟ୍ସ ଦିଅ, ଇଏ ହକ୍, ଏଟା ଲଢିଲେ କି? ନା ମୁଁ ରାଜନୀତିରେ ଛିଡା ହଉଛି, ମତେ ଜିତାଇଲେ ମୁଁ ଫାରୋ ଠାରୁ ତୁମକୁ ଆହୁରି ଭଲ ଦରମା ଦେବି, ଆପଣଙ୍କର କାମର ପରିମାଣ କମାଇ ଦେବି, ଏଇଟା ସବୁ ଅଫର ଦେଲେ କି ମୋଶା? ଲେଟ୍ ମାଇ ପିପଲ ଗୋ, ଆମେ ପଳାଇବୁ, ଆମକୁ ଛାଡ଼ିଦିଅ, ବସ୍ ଗୋଟେ କଥା ତ। ଆଉ ଆମେ ସେହି ପଏଣ୍ଟକୁ ଆସି ଯାଇଛୁ ବର୍ତ୍ତମାନ। ଜଗତ ଭଲ ହଉ କି ନ ହେଉ ଫରକ ପଡିବନି, କୋ ପାର୍ଟି ଜିତୁ ନ ଜିତୁ ଫରକ ପଡିବନି, ସବୁ ଶାନ୍ତ ଶିଷ୍ଟ ହେଇଯାଉ କି ନ ହେଇଯାଉ ଫରକ ପଡିବନି, ଦରଦାମ କମି ଯାଉ କି ବଢି ଯାଉ ଫରକ ପଡିବନି। ଆମକୁ ଫରକ ପଡିବ କଥା, ପ୍ରଭୁ ତୁମେ ଶୀଘ୍ର ଆସିଯାଉ, ଆଉ ଦରକାର ନାହିଁ ଜଗତ। ଏହା ହିଁ ଆମର ପ୍ରାର୍ଥନା। ଚକ୍ଷୁ ବନ୍ଦ କରିବା, ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। Praise the Lord, hallelujah, thank you Jesus। ଜାଣନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ଜାଣନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କୁ ଖାଲି ଷ୍ଟାଇଲରେ ମୁଁ ପ୍ରଚାର କରୁନି, ଆଜିର ପ୍ରଚାର ଏଟା ବୋଲି ପ୍ରଚାର କରୁନି, ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ପରାମର୍ଶ ଦେଉଛି। ଶୁଣନ୍ତୁ ଭଲରେ କ'ଣ କହୁଛି ମୁଁ। ମତେ କ'ଣ ଶ୍ରଦ୍ଧା ଅଛି ଏଟା ସବୁ କହିବା ପାଇଁ। ଆଜିର ପ୍ରଚାର ଏଟା, ଏଥିରେ 15ଟା ପଏଣ୍ଟ ଏଟା, ଏମିତି ଟେକ୍ନିକାଲି କିଛି କହୁନି ତ। ମୁଁ ଯାହା ଫିଲ୍ କରୁଛି, ଯାହା ପାଇଁ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଛି, ଯାହା ମୁଁ ଚିହ୍ନି ପାରିଲି, ଯାହା ମୁଁ ପବିତ୍ର ଆତ୍ମାରେ କନଭିନ୍ସ ହେଉଛି ମୋ ହୃଦୟରେ, ତାହା ହିଁ ଆପଣଙ୍କ ପରାମର୍ଶ ରୂପେ ଦେଉଛି। ତେଣୁକରି ଆପଣମାନଙ୍କର ଇଚ୍ଛା, ଆପଣ ଯାହା ନେବେ ନେଇପାରିବେ, ପରାମର୍ଶ ନେଇକି ନେଇପାରିବେ, ନହେଲେ କହିଲେ ଆରେ ଥାଉ ବୋଲି ବି କହିପାରିବେ, ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା। କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଜଗତର କିଛି ଫ୍ୟୁଚର ନାହିଁ, ଦେଶର ବି କିଛି ନାହିଁ, ଆଉ ଥିଲେ ବି ଆଉ ଆମର ପାଇଁ କିଛି ଲାଭଜନକ ନୁହେଁ। ଆମେ ପଳାଇବାକୁ ପଡିବ, ଯିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଥିବା ଦଳ ଆମେ। ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ମହାପବିତ୍ର ପ୍ରେମିକ ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା, ତୁମରି ପବିତ୍ର ନାମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ସୁନ୍ଦର ସମୟ ପାଇଁ। ତୁମରି ମହାନ ଅନୁଗ୍ରହ ଦ୍ୱାରା ପୁନର୍ବାର ପ୍ରଭୁ ଆଜି ବାଇବେଲ ଷ୍ଟଡି ରିଜ୍ୟୁମ କରିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରିଛ, ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି। ଏହି ଭୟଙ୍କର ପ୍ରବଳ ଖରା ଗରମରେ, ଭୀଷଣ ଗରମରେ ଯେତେ ଜଣ ପ୍ରଭୁ ଅସୁବିଧାରେ ଅଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ତୁମେ ସ୍ମରଣ କର ଲର୍ଡ। ପ୍ରଭୁ ତୁମରି ହସ୍ତ ତଳେ ସେମାନଙ୍କୁ ଧରି ରଖ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ବାପା। ତୁମରି ଲୋକମାନଙ୍କୁ ଦୟା କରି ପାଣିପାଗ ଯେପରି ଥଣ୍ଡା ହେବ, ଏଥିପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କର, ଦୟା କର, ଦୟା କର, ଦୟା କର। ଯେତେ ଜଣ ପରିବାର ପ୍ରଭୁ ଷ୍ଟ୍ରଗଲ କରୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ପରିଶ୍ରମର ଫଳ ସେମାନେ ଯେପରି ଆଶୀର୍ବାଦ ଯୁକ୍ତ ଫଳ ଭୋଗି ପାରିବେ, ଏଥିପାଇଁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। ଛୁଆମାନଙ୍କୁ ଦୟା କର, ପ୍ରବଳ ଖରାରେ ସେମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କର। ବୃଦ୍ଧ ମା ବାପା ମାନଙ୍କୁ ଦୟା କର, ସେମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କର ପ୍ରଭୁ। ତୁମରି ଛାୟା ତଳେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଧରି ରଖ ବୋଲି ନିବେଦନ କରୁଛି। ସାହାଯ୍ୟ କର, ସାହାଯ୍ୟ କର। ଯେତେ ଜଣଙ୍କ ପରିବାରରେ ଦୁଃଖ ଘଟୁଛି, ତୁମରି ଶାନ୍ତି ସାନ୍ତ୍ୱନା ସେମାନଙ୍କୁ ତୁମେ ପ୍ରଦାନ କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଲର୍ଡ। ଯେତେ ଜଣ ଦେହ ଅସୁସ୍ଥ ଅଛନ୍ତି, ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ସୁସ୍ଥତା ପ୍ରଦାନ କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଲର୍ଡ। ଦୟା କର, ଦୟା କର। ଯେତେ ଜଣ ଜଡ଼ିତ ହେଇଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କ ପରିବାରରେ ତୁମର ଶାନ୍ତି ବର୍ତ୍ତୁ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ବାପା। ସମସ୍ତଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ପରିବାରକୁ ଆଶୀର୍ବାଦ କର। ଯେମାନେ ଅଭାବରେ ଚାଲୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ଅଭାବ ସବୁ ତୁମେ ପୂରଣ କର, ଦୟା କର, ଅନୁଗ୍ରହ କର। ଆଉ ବିଶେଷ କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ଆତ୍ମିକ ଜୀବନରେ ସବଳ କର। ଆପଣାର ଭୋଟକୁ
ଭୋଟର ଅଧିକାରକୁ ଭଲରେ ବ୍ୟବହାର କରିବା ପାଇଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବୁଦ୍ଧି ଦିଅ। ଆଉ ଯାହା କିଛି ଦେଶ ପାଇଁ ମଙ୍ଗଳମୟ ଅଟେ ବୋଲି ତୁମେ ଭାବୁଛ ତାହା ସଫଳ ହେଉ ପ୍ରଭୁ। ଯୋଉ ସରକାର ଆସିଲେ ମଧ୍ୟ ଆମେ ସେବାରେ ଯେପରି ଆଗକୁ ଯାଇପାରିବୁ, ସତ୍ୟତାକୁ ଧରି ରଖିପାରିବୁ, ବିଶ୍ୱାସ ଆଉ ପରିତ୍ରାଣ ହରାଇ ନ ବସିବ ସାହାଯ୍ୟ କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଲର୍ଡ। ଦୟାକର ଯେତେ ଜଣ ପ୍ରଭୁ ଜାଣିକି ନ ଜାଣିକି ଭ୍ୟାକ୍ସିନ ନେଇକି ଡରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ସାହସ ଦିଅ, ବଳ ଦିଅ, ଶକ୍ତି ଦିଅ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଦିଅ। ଭ୍ୟାକ୍ସିନର ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଦୁର୍ଗୁଣ ଯାହା କିଛି ନେଗେଟିଭ ପ୍ରଭାବ ଅଛି ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ବିନାଶ କର। ତୁମ ଲୋକମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କର। କାହାରି ମାଇଣ୍ଡ ଯେପରି ତୁମର ଆଗମନର ଲକ୍ଷ୍ୟଠୁ ଘୁଞ୍ଚି ନ ଯିବ ଏଥିପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କର। ଆତ୍ମିକତାରେ, ପରିତ୍ରାଣରେ, ବିଶ୍ୱାସରେ, ଧାର୍ମିକତାରେ ସ୍ଥିର କର। ତୁମରି ଆଗମନ ପାଇଁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରସ୍ତୁତ କର ପ୍ରଭୁ। ତୁମେ ଗୌରବ ପାଅ। ଧନ୍ୟବାଦ ଦେଇ ପ୍ରାର୍ଥନା ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ମାଗିଲି ପିତା, ଆମେନ୍। ଏତେବେଳେ ପିତା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମ, ପୁତ୍ର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଅସୀମ ଅନୁଗ୍ରହ, ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଶାନ୍ତି, ସହାୟତା, ସହଭାଗିତା, ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବମୟ ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ସଦା ସହବର୍ତ୍ତୀ ହୁଅନ୍ତୁ। ଆମେନ୍। ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ଜୟ, ଯୀଶୁଙ୍କ ରକ୍ତରେ ଜୟ, କାଲବରୀ କ୍ରୁଶର